कनिया हाँ एने सुना बोली। घर में कुल काम हो जाता तब घरे में ढुका रहलू का करेलू बे मतलब के का करी बोली काम ना करी घर में कितना काम बटे कनिया की का कहतनी कहत नहीं कि धाना बेचे खातिर बात कहले बनी ये बार बोलले बनी देखत है आवे लखी ना दिन धरत है आज कोई दिन से पैसा देखनी है कितना देता वो धन वाला तो वही कनी कि तुम लोग से राय ले ली बोलाओ ना कहाँ बड़ी बड़की जानी दीदी दीदी ए दीदी कनी हो खो जरूरी है ना आओ बेटे तनी पूछ ली मान लो तुम तन चाहा बढ़ जो बतिया ले बुझा अब हमारा के लागी एने ओने बतिया में हां सही बात बा ना जी कोनी ना कि मान लो कि खाए भर तोरा खाइए गइल कोठिला में और धनवा बेच देती तो कुछ पैसा रहता अपन काम जी ना सुनी ना रोज से बात करे धनवा कुछ कम लागता हमरा बेचले ना नु रहनी है दुखे प्ले कोया लगानी मम्मी जी ऐसे ना कोनी कि आप खिसिया जाए कम लागता हाँ हमरा कम लागत तो हम जानू कि रोरा बेचले हो खब तो हम तो धान कोई ना लेके गनिए बेचे खातिर तो कहाँ से कम हो गइल के ले गइल है तो हनिए के कुछ करो तो कबू से बेच देख ना ला। मंगाओ तो कबू से खाए खातिर के अरे ना अम्मा जी अगर अजीब चटोरे कम ही हई एक रोज निमने बाउर चाहिए चटक मटर अच्छा ई बताई अगर लेबे के रही तो रोज से मांग के ना हमनी के खा लेती जा ताला लगोले बानी मैं तो छोड़ले बानी हमनिए पर तनी मछली के बोलाओ त पूछी तो अच्छा वो तो खुद झगड़ा उनी है बोलाओ तो झगड़ा ही नहीं तका जैसे तू पता ही बड़ी वैसे वो भी है रुकी, तो हम बोले बता के जाने ले तो आओ राय लिहल जरूरी है ना हां बेटे तो पूछ नहीं कोई नहीं दीदी जी बोलावे बेच के अपन एतु कर देती तो जमा कर देती तो बैठो का जी का मारा सुनी ना कबहू रवा चाई चाई कइले रही का कहता चिल्लाइल देखत रू अबे ना पूछम तो कहबू ना कि हमरा ला ना पूछला से कहत नहीं कि धाना बेचे खातिर बोलवले बनी बेच दिन धाना में हाय ए अब्बा जी हम त चाहता ही रहनी ओ तना त कुटवा देल बनी धान हो न आई खाए पिए के तो होइए गल बा ठीक आ ओ तना बा तो बेच दी समझावेले खेतवा में है का कहला जी अरे बेच दिन तो कुछ पैसा जी खदिए छीटे हाँ, खा के खदी, अम्मा जी हमनी के तो पूछता नहीं इनकरा से पूछी कि धान के भाव अरे हाँ देखा ई तो भुला भोला पड़ गई। गई कहत नहीं कि धान बेच के कुछ मंगावली है ना ओ यो भगवान हे भगवान तू ही देखी अभी देखा, सब अभी तू ही भगवान करी से देखावे लगल। अच्छा ये बताइए मैं जीरो में देखे में हम लागी ना चोरी हनी है हम ये धान बेचतनी और ही दिन से ना बेचतरनी आज गुने हम बेची तो चोरी घर हम- में अरे आए के मने तो अब हम- चोर आवता बहरी से तो हनी के ना तीन गोड़ी बार सोया हम बनी हाँ तो चोरावत तो यही से नु अपने के नानू कहम जा हमरा के कहम जा तू है चोरावत या सुना बेचती तो हम हमारा बताना। उतारला हो गइल 20 आई बरिस हे से। भगवान ठीक जी ना आज रे चोरिए ना जात रहला माने कम होता तबे ना पूछतनी अच्छा ये बताई खाए पिए के ठीक है ना आया है ने बताई, खूब समझावेली। उन्ना चिकनावा तारी बुझाता अम्मा जी रोज इनकर लिपस्टिक बदला तो ध्यान देता नहीं कि ना पैसा कहाँ से आवता हां आजकल बहुत ही उड़ता भी है हमर भतार नहीं खे हमर भतार देवे वाला नहीं खे एगो अरे ये लड़ाई नहीं के चुप रहो आज आवो तो बेचाइए जाई या नहीं तो कम होता टे तो खुद एक दिन ना एक दिन पकड़ाइए जाई तो लोग आ जहिया पकड़ा गलू जे तो ये तो लोग के जे चिल्ला कर एक तो चाहत नहीं ठीक बाटे अम्मा जी ठीक है अम्मा जी अगर पकड़ा जी तो राउर जूता हमारे सर हां ठीक है बेटे शाम के बाद अब वही पे तू लागल अब ऐसा ना बताओ देखले उतना घर के धान बेटी रहला ना। देखा तनी कि नीचे के एकदम अरे ऊपर के एकदम खाली हो गइल बाटे बतावा ना हाँ कौन भीख मांगे घर के बेटी ना है कि रोरा घर के धान हां तो के कहता भीखा मांगे आई जे भीखा मांगा आई थी अब कोई नहीं हमनिए से लड़े देखो तनी कम लोला चलावा दवाई लेखा फायदा करी तारा देखा सर शौक लागत तो तनी के ओकरे पर ना मानी खूब त मारे तानी 20 बरिस उतारला भई कभी घर से एगो लोटा एगो चम्मच एने सोने भई बा आ ना रे एकर हेराय रे एक बार काना में कतौ भी ना रखले रहे हां कहती है कि नला पर गिर त नकी में भाई का पहिन के टेढ़ कर देले बिया तो उहे ना रखले रहे तो शौक हमरो लागत लेकिन छोड़ा से ज्यादा से घर में तो अनेक बड़ू सा अपन बड़ा संस्कृति से अपन जाई तनी खेता में देखले खाद छीटे जो हो गई कि ना देखिए माँ जी जे हाथ से पकड़े उ पिटाई जरूर अरे सभे मारी छोट बड़ में ना देखा जाई सभे मारी सभे तबे मारी। तनी के तनी में आज तबे थूक के चटवाई हां हां चलो तनी हम खेत में अपन निमन से रहिए सब ठीक देखिए है सब। हां सुन बैठो अम्मा जी तो गइले चल सही में ते धान नहीं खेनु बेचर बात दीदी जी हम काहे के बेच ना हम जाना तनी कि ते ओसना घर के ना हवे जानता रे हमहू ने 20 बरिस आइल बनी कोतने धान देखनी या कोतने गेहूं देखनी तबियत हमन देखा तो खुदे खराब बाटे मैं आंख धस गइल बा हमरा बुझाता न कि मछली बिया न उहे मैं कांड करतिया
आँख ना चोरी न रहलिए उ नहीं हरे का अरे हमर साड़ी चोरा गइला का जाके अपना नैहर दे दिलस अपना दे भौजाई के आ का एक दिन देखनी मोबाइल पर फोटो लगौले रहे चिन्हाई ना सड़िया तो कहत एक साड़ी लेखा साड़ी ना मोबाइलिया पे फोटो लगले ना स्टेटस आवा पर अच्छा तो हम कहनी तो कहत एक रौरे एगो साड़ी बा ओमे के हमार साड़ी ना इनकरे बाटे सुन ए बारा से नजर में रखे के बा नजर में का पूरा ध्यान रखे के बा काहे कि देख चोरी के इल्जाम हम तोरो पर लागल बा हमरो पर लागल बा त अपन चोरी के इल्जाम हटाए के बने चोराए के हुआ और मलाई खाए के हुआ ये दीदी जी। इल्जाम लगे के हुआ और पर पकड़ा जे तो मजा जी तब कह दे कि मम्मी जी देख ली दू चार एड़ बढ़िया तो दे दिए दोनों आदमी अब वही मार दीजिए जो हम दू चार को और खा ले बढ़िया से ताकत हो जाए ऐसे तोरा कमजोरी धरे आ तब मारल दियो करा के चल चल चलो आज काम बन गल आमा जी तो गोल बानी खेता ही आ जातन तनी मंगाई में 11 रुपया के कूपन आ ई थी चाट बनो ताटे हुनका दुआरा पे उहे चाट मन करता खाए के आ उ त दोनों घर में सुतल ही बैसन आ कॉलेज से ना दे दे तनी जातन बबुआ जी के बोला ए बबुआ जी आ सुना तनी जी ये तना चिल्लाई नु त जागियो जइया सन हम जाना तनी उ हइसन हमरे फेरा में रहेली सन कबहू उ आवतो नहीं खी रुक जा हम बंद ए बाबूआ जी बाकू रोवा के चिल्ला चिल्ला त हमर मुंह दुखा गइल बा सुनतो नहीं खी कहाँ गई रानी जी कबे चिल्ला तनी एक बात कही हमर मन करता छोला खाए के तन ले आई ना पहले कहम न त हां न त कम रोवो के देम हमें 1 रुपया देम रोवा के आ खा लेम सिंघड़ा 1 रुपया में पेट भर जाई और तो वो है माने 2 रुपया चली हम बढ़ा दी हनी नु अल्ली है हमर धन ये हमर ना हो जाई माई बोल लगी देखी तो अब धरी चोरा के मुंह चल जाई हो गलिया मुही आई कहिया से तू काम धाम उठौले पर चोरावे वाला 11 रुपया के कूपन ले ले ऐसे बुढ़िया मार गाड़ी देती है सुबह शाम धरी हाथ में ये भाई हमारा से होई ना बाकी हम लेके जात नहीं हां लेके जात नहीं अपने ओनिए चटोर घला में खा जाई में कहा त ले लो रोवा के हम देबो ना करम रोवा के कहां गोली माई अरे उ खेते गइल बानी उ कोई आवत मत हो अब कोई नहीं जाई जाई चलो आज हे भगवान हे शिव गुरु हमर जान बचा ली हो ये दादा हे धक धक त छाती करता ही बेटे हमर लागत उ सुन ले नहीं खिसन चलो ठीक बा जतन घर में लुका जाए मर्द ई रोज रोज चोरी करत होई तब आज हमरा के देती हम कबो चोरी करे के ना होई के ले ले बड़ा उहे देलिया भाभी देलिया धान धान हां उ काहे खाती छोला वाला लेवे खातिर आ कौन देलस उहे देलिया अरे बड़ा की मझली की छोटा की छोटा की हमार तो छोटकी चल घर पहले बाद में लिए चलो चल तनी पूछा उठा चलो घर में चल चल तनी पूछी कौन देलस अरे है ना चल तनी जा अरे कहां बाड़ू सर तीनों का तीनों अरे आलू सर ई तीनों का तीनों तानले बड़ी से सुतल बड़ी से रस तनी के पलंग में आग लगा दे तनी सुनलू सर तीनों गड़ी मम्मी जी का चिल्ला तनी भेट से आइल बनी ना या तन के सुतल बाड़ू सा घर में खाली हुरला सुतल काम बैठे ना का अरे ऊ काहे न खेत रे बोला वो करे बोला मछली के बोला जल्दी बक हम ओकर से जल्दी ना बोली ना अरे मछली काय हमें दी है ने कुछ मुझे तो खाती बा काहे ना खाते ओकर पेटो भरेला ए बारा तो हम लोग के देखा जा हम का करत तनी का भइला मम्मी धरे नीचे धर धान धर नीचे खोलो हां दादा ई का चल है ने अब बताओ से तीनों गोली में से कौन भाग जी हमर जी ये कर दिए जी देखो मुहा में कहूरल का तनी जल्दी में एथु कर अब पालिसी मारती देख लो अरे हे बैठ जल्दी बैठ अब बताओ सा एकदम अपन क्रिया खा के बताओ सा कि धान कौन देले अम्मा जी हम तई खी हम देले कसम से कहता नहीं अम्मा जी हम नहीं खी देले ठीक ना तू रे चले पूछे ए अरे छोटकी तू देले बड़ी आई खाती अमरुद खातिया अब छोड़ा सा चुप रह सा के धान देला सा कौन देला सा हवे भाभी देली है अब बताओ सा अब बता कसम हमको हां पानी की कसम से धान में कम लागत है धान में काहे कम
लागत है ढेर तो चाहत के जीवन देखले ना पूजा तना हम ये छोला खाए के मन करत छोला खाए के मन करतला इहन के खीरिया के मन ना रे खीरिया के मन ना रे बताओ हम कह देनी कि धान में काहे कम लगता तो तोर बापा आई है धाना वाले जे तो करे के का दियई हैं 2 कुंटल का बात कर ले अब तो बताओ का करे ना लइका के हम खीरिया खाते भातारे कह देखत नहीं एकर लाज ले हज मतन को हे हरी के हे हर नियर खाती एकर लाज मतन को ई दोनों पता ही ना है सरे हां उनके तो सजता बनी है होई कौना मोगी दक्षिणा छुट तोरा के जौन जौन कहत से तौन करत रे आज बताव तोरा के दिल में तो रोज रोज नहीं कमा करत है हम ना मंगल हम तो नहीं हम लोग तो नहीं तो माई कहां कोई लिया तो गद गोल भी खा छी जब खेता में इहे कोने बात वाला घर द्वार ना हम तो तनी के जान मन करता बेचे बुसा कर बुसा हैं ताला लागल बा धान में के हम जे हमनी के निगा जे घर में बेटी पतो इनु रहली माने इहानी के नहीं का जीभ बढ़ल इहानी के मन नहीं करत खाए पिए के तू ही भर बड़ी जीभ चटोर कहता ना हमनी के चलाई मु केतना अम्मा जी हमनी के गरौनी पुत भतार मैं निहार दियानी अबे पहा चल कह तरी के धनवाई काहे कम हो ताटे आए चढ़ावल हवे चढ़ी हमार तोहरा लोग के चढ़ावले बनी तोहरा लोग काहे खुजा कर हम कह तरी के धनवा काहे कम लागत बताओ आज हम सोच रहे कि धान बेच के आ खाद के काम करी पैसा हमनी के अभी पहिया लोग भेजियन पैसा ना भेजले हैं चोरी चमारी हमर माई नहीं के सिखौले कहले कि जैसा नैहर वैसन ससुर तो नैहर नहीं मिलले जोर के बड़ी कुछ खाती हमरा ले कहले रहती त हम उधार ले के रहती पैसा ना रह रही त तू काहे धान बेचली हो कोनो फोन करके कहतनी आ तू दगला इज्जत ने सहकावते नाती का बेटा तो तू सहकल बड़ा जन जन कहते से तन करत रहे तू हमरे घर लिया खेत देखे के बाद हम कौधा मारत रहे ने गइला हमरे पूछे कि धान देतरी स अब अभी देखे बरे तरह आइयो गुल त का करियो हम जींस पहन के मकाड़ा मारते तन खेत में ना जाला जो देखिए साल परे मत खता त गेहूं गल बेटा चरखलिए सब के खाद छिटे के बाद चिंता रखे ना हमरे चिंता बा कहीं जे सब निर्लज के लाज नहीं खे तारा शर्म ना आइला अपने घर के सामान चोरावल है हमर बड़की पतोई बे आज ले हमर भाई सामान एगो ना छुवलस रे तू धान बेच देली तोरी हिम्मत कर देलस छोला खाए के मन धान त छोड़ी में जी अपन नाकिए में को छोला भी डारी आगे लगा लिया बुझत नहीं को आज की बात से सन कह दिहलु त का कलू हां नाकिए में के ना ले रहे दिन हां माने एगो चोरी कर देन त हजारों को चोरी अरे ना में त हेरा रे त तू ही रखले ना ये कह तरी कि हम नहीं रख किरा दलो के एने नो या कह दलो उहे चोरावले बाप रे भगवान ये कहां रहल हवे ई का रहल ले जाके धाई नु जाए अभी धर धान ले जाके धान ले जाके धर घर में सुनी आज के बाद त छूछे खा लिए सब भल नीमक ना रे बे नीमक के खा लिए सब हम ना खा लेब लेकिन अनाज बेचे के लए तो मत करिए से जान तू सकेंगे नहीं आवत हम ना बाप रे बाप कितना तो लीटर पिया कौन घर के पिया उड़ानी बसानी बा बताओ हम बनी आज बेचबे ना कोई अभी हम बात कर लेनी धान बेचे के कि बेचा जाई तो बोला के अब तू बेच दे खाद के काम करी पैसा रुपया तो ई बेचे शुरू कर दे भाई सब हमरा के जानत नहीं कुछ आज की बात करबो मत करिए सही कुल काम रोई जे सब खइले लेकिन बेचिया समत तो का बुझाए के बाटे कैसे आवत अटे अनाज पानी हराम खोर कहीं की